तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करता नहीं कि बहुत ही मस्त अच्छा का चक होके लोग। तो भाई लोग आज के वीडियो में अवधेश प्रेमी के ऊपर बहुत ही गणफार वीडियो होके वाला बा। तो चलो बिना बकचोदी के बिना कोनो लाड़ा लहसुन के स्टार्ट करता नहीं आज के वीडियो। चलो छोट नहीं मोट नहीं बड़ लागेला। अच्छा छोट नहीं मोट नहीं बड़ लागेला। का कहीं देखो तेरे डर लागेला। का कहीं देखते रे डर लागेला। अरे भौजी तू हमरा के एगो बात बताव, ओ भैया के आदमी के ना घोड़ा मतलब ओ भैया के इंसान के समान ना बा, का हो घोड़ा के हो आए डर लागेला। कितना बड़ा बाज एक डर लागेला, अगर घोटावल जाए कितना बड़ा तब घोट जाए बहुत डर लागेला। उहे कलर बा केस या फेस के। अरे भौजी यहाँ हम कंफ्यूज होता नहीं, तू कौना कलर के बात करत तारू, मतलब कौना चीज के कलर के बात करत तारू, तनी बताओ तो हमरा के बताओ। अच्छा बात ई बा, भातरा के सामान रेल कातरा लेखा करिया बा। काहे भौजी तुहार गोर बा का मतलब तोहके बता दी हम भौजी, एमे बतावे के कौन बात बा। इ तो सभे लोग जानता कि भले आदमी के इंसान के मुंह गोर हो जाए, नाक गोर हो जाए, गोर हो जाए, पेट गोर हो जाए ना मतलब इंसान के हर अंग गोर हो जाए, लेकिन करिए रहेला पसंद। हाँ मुट्ठी जब हम जाई रे धरे, फर मुट्ठी जब हम जाई रे धरे, नजर नाही अनहरिया में पड़े, नजर नाही अनहरिया में पड़े। तो ये भौजी तू साफ लड़बके हो का, लड़वा काहे बंद कर दो, लाइट जला के रख तब नु नजर पड़ी। बौराहीन कहीं हम रात भर काम सखी है करिले, हम रात भर काम सखी हे करिल। अरे तोरी बहनी के रात भर कौन काम करेलस रे आए, कबो हेने धरिले कबो होने धरिले। अच्छा कबो हेने धरिले कबो होने धरिले, तो तुहार कब धरेला भैया हो, कब आए उहे कलर अगड़िया रे सखी, उहे कलर पछड़िया। अरे भौजी तू हमरा के एगो बात बताव, आगे वाला तो सामान तोरा कामे आ सकेला, आगे वाला देखले हो, लेकिन साला हमरा ई समझ में नहीं आवत कि तोरा पीछे वाला कौना चीज में कामे आवे वाला बा। माने ओसे तोरा कौन काम चली जे तू पीछे वाला देख ले बाड़ू आए। कसले रात के कोरा में कस के नसले हमार सड़िया बा। अब रहे तो ये भौजी रहे तो ये वीडियो के इहे बंद करता नहीं ना, तो ये भाई लोग के नु वीडियो देखे वाली भाई लोग के दूसरे मन हो जाए, मन पनिया जाए भाई लोग। वीडियो इहे बंद करो ना ना ना, गाना ई गाना के बंद करो, इतना सेक्सिया गाना हमने नहीं सुन सकेली ना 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 बंद करो। तो भाई लोग ई गाना बा अवधेश प्रेमी के, जौन की ई गाना हम जब देखनी नु तो ई गाना इतना अश्लील सॉन्ग इस 16 नंबर पर ट्रेंड करता म्यूजिक सेक्शन में। तो बताओ लोग भाई लोग, अगर ऐसा गाना इतना अश्लील गाना ट्रेंड करी, लोग इतना पसंद करी, तो गायकर से कौन गाना गाई, अश्लील गाना नु गाई, बढ़िया गाना गा ना सकेला। अगर इतना अश्लील गाना वायरल होता तो ऐसा गाना गाई सब। तो भाई लोग इहे बात बा, अश्लील गाना ज़्यादा वायरल होता, जैसे आवा मारा दन दन ठेहुन पर ठेकुआ जा तारा लंदन, अवधेश प्रेमी के इहो अश्लीले गाना बा। ई काफ़ी मतलब वायरल होता गाना, वायरल अभी ले होता, वायरल मतलब 15-20 मिलियन चल गल बा ई गाना पर। तो मतलब जैसन गाना के व्यूज मिलता वैसने गाना अवधेश प्रेमी पब्लिक के आगे परोसता। तो भाई लोग उम्मीद करता नहीं कि वीडियो अच्छा लगल हुई। अगर वीडियो अच्छा लगल हुई तो वीडियो करिए लाइक और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस जरूर करिए लोग। तो चलो फिर मिलता नहीं कोनो दोसर वीडियो में, तब तक के खातिर बाय।